अहिड़ो सुरमारी जो बैत तव्हांजे नाम रती साईं फरमायो, सूंहं विञायमि सूमरा सखर जहिड़ी सूंहं, दिलि में दुखनि ॾूंहं, मुंहिंजो मोह मेरो थियो। लतीफ़ सरकार जे हिन बैत जी माना उहा बि थींदी जीअं रिसालनि में आई आहे ऐं दुरुस्त बि आहे त मारी चवे थी त ए उमिरि सरदार सुमरा सरदार, तो मूंसां वॾो कहर कयो आहे, जो मुंहिंजे मली रमा तूं मूंखे ज़ोरी अगवा करे हिते अची क़ैद रखियो आहे। मुंहिंजे दिलि में मुंहिंजी सूंहं जेका आहे सखर जहिड़ी सूंहं सां उहा वई हली ऐं आऊं मारनि वटि उन्हनि जे नज़र में हाणे मुंहिंजो मोह मेरो थी वियो आहे, तो मुंहिंजी हुस्न खे दाग़दार कयो आहे। आऊं उन्हनि जे नज़र में हाणे कान्यारी थी वई आहियां। हिन लफ़्ज़ जी सखर जी माना बिल्कुलु ईअं बि आहे जीअं मोचारो, इज़तदार ऐं सुखियो सताबो, ख़ुशहाल, या वरी लाल रंग जो हिकु हीरो जेको बेबहा हूंदो आहे उन सां बि तमसील ॾिनी वई आहे। पर किन मौक़नि इन लफ़्ज़ खे हिकु सिंधी लोक कहाणी, रिवायती लोक कहाणी ओॾे कहर ऐं होथल परीअ में आयल किरदार सां वाबस्ता कयो आहे, तमसील कई आहे। ॼाम ओॾो सिंध जे हाकिम ॼाम तमाचे जो नंढो भाउ हो जेको हुन ख़ूबरू जवान हो ऐं संस भाॼाई यानी ॼाम तमाची ज़ाल मत्स मोहिजी पई ऐं उनखे हुन जेको घणो छिकण जी कई, पर ॼाम ओढे ॾेर भाॼाईअ वारे सिंध जे रिवायती रिश्ते खे निभाईंदे अहिड़े मयूब अमल खां दूरि रहियो ऐं नतीजे में हुन ॾेर ते कावड़जी मथां संदसि ते मेरी नज़र रखण जो इल्ज़ाम मढ़ियो ऐं ॼाम तमाचीअ हुनखे ॾेह निकाली ॾिनी, जेको पोइ कच्छ हली वियो ऐं उते धाड़ेल बणिजी वियो। उते कच्छ में होथल नाले हिकु परिविश औरत जेका मर्दाने लिबास में हुन सां धाड़नि में बि शामिलु हूंदी हुई, पोइ जॾहिं उनजी असलियत जी ख़बर पई त औरत आहे त पोइ हुन सां शादी बि कई ऐं हुन मां खेसि सखर नाले हिकु नियाणी ॼाई जंहिंजे हुस्न जी हाक ॾेहां ॾे हुली वई हुई। ऐं हुननि जो चवणु आहे त हिन बैत खे उन सखर जी तमसील ॾिनी आहे बिटाईअ त मुंहिंजी सखर जहिड़ी सूंहं तुंहिंजी हिन कुरीत जे करे मूंखां विछड़ी वई, हली वई ऐं मुंहिंजो मोह मेरो थी वियो आहे। जे लतीफ़